ग म प सा नि ध प म ग रे सा नि सा, म ग रे सा नि सा, म ग रे सा नि सा, लगन लागी लागी। प म ग म प नि ध प म प, नि नि ध प म प, सा नि ध प म प, म ग रे सा नि सा, ग म प, ग म प, ग म प, लगन लागी लागी उन्हीं सोही। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल के विशेष कार्यक्रम हमर सगा। संगवारी हो, जैसे कि आप मन जानत हो, लगातार हमन मोर मितान चैनल के माध्यम से हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा, जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत हन, तो ये सिलसिला हमर लगातार जारी है। संगवारी हो, आज हमर बीच में बैठे हैं प्रतिभा के धनी नान्हे कलाकार सीमांत कश्यप जी हे, और जेन बड़ सुघर सुघर गीत गाथे, अलग अलग जो है मंच मन में लगातार अपन प्रस्तुति देत जाथे। यदि हमन बात करन, छत्तीसगढ़ के बड़े बड़े कलाकार मन के साथ में जो है मंच साझा भी करे हुए हे, अलग अलग मंच मन में जो है कई प्रकार के जो है सम्मान से नवाजे गए हे। तो संगवारी हो, हमन ह जानबो कि आखिर सीमांत कश्यप जी जो है कब से ये जो है कला के क्षेत्र से जुड़े हुए हे। अब इखर बारे में बहुत कुछ जो है हमन अउ जाने के प्रयास करबो। संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। तो देर न करते हुए सीधा हमन गोठ बात करथन सीमांत कश्यप सन। भाई, आप मन के बहुत बहुत स्वागत है, जय जोहार है हमर चैनल में। आप सबो झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। और मोर मितान के सबो दर्शक मन ला मोर प्रणाम अउ आपू ला प्रणाम भैया। जी जी। सीमांत भाई, आप मन ह जब गीत गाए बर जाथो मंच मन में देखथन, वा दर्शक मन ह वाहवाही आप मन के काफ़ी करथे, कहे जाए तो बहुत ताली बजाथे आप मन जब गीत गात हो, अलग अलग मंच मन में आप मन ला देखे हन। कैसे जो है गायन के क्षेत्र में आप मन के रुचि होइस हे, कतना बड़े रहे हो तब से गात हो? वैसे तो मैं नानपन ले ही गावत हूँ। मोर मम्मी घलो गाना गात रहिस हे, त मोर मम्मी ला ही देख के मैं ह गीत गाए बर चालू करे हूँ। जी, मम्मी के नाम? मम्मी के नाम सुनीता गंगराले। और उही मोर माँ है, उही मोर बाप है। और मोर मम्मी ला लगिस कि मोर अंदर संगीत के प्रतिभा है, त वो मोला खैरागढ़ में लइस हे। अउ अभी खैरागढ़ यूनिवर्सिटी में मैं ह डिप्लोमा करत हूँ, ये मोर चौथा साल है। अउ मैं अभी जैसे भी गावत हूँ, कोई भी मंच में गावत हूँ, वो मोर बड़े भैया देवेंद्र सिंह के देन है। जी। अउ 2 साल से मोर संगीत गुरु श्री ए रोशन जी के पास मैं ह तालीम लेवत हूँ। मोर संगीत में मैं जब गात हूँ, ते में खूबसूरती, जैसे भी खूबसूरती दिखथे, वो मोर गुरु जी के कारण है। जी जी। अब पढ़ाई में कहाँ, अभी कौन से क्लास में हो? मैं अभी वेस्लियन इंग्लिश मीडियम स्कूल खैरागढ़ में पढ़त हूँ और मैं अभी 8वीं कक्षा में हूँ। 8वीं कक्षा में हो, जी जी। सीमांत भाई, जैसे आप मन ह काफ़ी जो है बचपन से संगीत के क्षेत्र से जुड़े हुए हो, आप मन ह जब शुरुआत करे हो, जब कोई मंच में जब गाना गाए बर आप मन गे हो, तो कौन से जो है गीत से शुरुआत करे रहो, वो कहाँ के कार्यक्रम रहिस होही, कुछ याद है? वैसे सबसे पहली मैं कोई भी मंच में जात हूँ, त रामेश्वर वैष्णव जी के गीत लगात हूँ, झन भूलो माँ बाप ला। जी। और कहे जाए कि सबसे पहली गीत मैं ह जे प्रस्तुत करे हूँ, वो है श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। जी जी। कहाँ के कार्यक्रम रहिस होही ये? ये है यहीं पास में एक साजा गांव है, जी। वहाँ दशहरा के दिन मोर मैना लोक कला मंच में। जी, तो हमर दर्शक मन ला भी दो लाइन गुनगुनाना चाहो वो गीत ला, जहाँ से आप मन शुरुआत करे हो। जी जी। श्री रामचंद्र जी महाराज के भरे दरबार में विभीषण ने ताना मारा कि ऐ बजरंगी, क्या तेरे मन में भी राम बसा है? वीर बजरंगी ने अपना सीना चीर दिया और बोले, ले देख, जय श्री राम। नहीं चला बाण त्रयंब ऐ विभीषण तुम हर ताना ना सह पाऊं। क्यों तोड़ी है ये माला कि तुझे ऐ लंकापति बतलाऊं। मुझ में भी है, तुझ में भी है, सब में है दिखलाऊं। ऐ लंकापति विभीषण, ले देख, आज तुझे समझाऊं, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में। देख लो मेरे दिल के नगीने में, देख लो मेरे दिल के नगीने में, श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने में, मेरे राम। क्या बात है, बहुत सुघर, बहुत मधुर आवाज़ है श्रीमान भाई आप मन के। निश्चित रूप से जैसे आप मन ह गीत गाथव, कई झन ऐसे आप मन ह बड़े-बड़े जो है छत्तीसगढ़ के कलाकार मन के संग में जो है मंच मन में गाना भी गाए हो आप मन ह मोर ख्याल से। जी, मैं अभी कुछ दिन पहली ही भिलाई में मोला सम्मान बर बुलाए रहिस, त श्री दिलीप षड़ंगी जी सन में ओकरे गाना ओकरे आगू में गा हूँ। जी, जी। अउ यहाँ के जाने माने हस्ती रजनी माँ संग घलोक मैं ह राजिम पुन्नी मेला में गे रहे हूँ। जी, जी। और आप मन जिक्र करे हो दिलीप षड़ंगी जी के, तो निश्चित रूप से आप मन के जो है जब उंखर मन के गीत लगाए हो, तो काफ़ी जो है आप मन के तारीफ करे हे। निश्चित रूप से ओमन खुद कहिन हे अपन कि मोर से भी आप मन बेहतर गात हो करके। कैसे लगथे जब अतेक बड़े कलाकार मन ह आप मन के अतेक तारीफ करथे, तो आप मन ला कैसे अंदर से अनुभव होथे, एला बताहू। वो तो दिलीप षड़ंगी जी के बड़प्पन हे, अउ मैं ओकर लायक तो नहीं गा सकूँ, अउ बहुत कुछ सीखे ला मिलिस हे दिलीप षड़ंगी जी संग में। जी, जी। आप मन ह शास्त्रीय संगीत में भी आप मन शिक्षा लेत हो, छत्तीसगढ़ के माटी के खुशबू यदि बात करन, लोकगीत मन ला भी आप मन गाथो, कहीं ना कहीं दोनों प्रकार के अलग-अलग विधा से जो है आप मन ह गीत गाथो। कौन से विधा में आप मन ला ज़्यादातर रुचि आथे यदि हमन बात करन तो? वैसे तो मोला छत्तीसगढ़ी अउ शास्त्रीय संगीत में ज़्यादा रुचि है। जी, जी। अउ कहे जाए तो गज़ल, सब प्रकार के गीत में मोला रुचि है वैसे। जी, जी। सबो प्रकार के गीत आप मन ह गात रहथव। हाँ, हाँ। जी, जैसे आप मन ह कोई जगह में जैसे गे हो आप मन ह, तो कोई मंच में जैसे आप गाना गाना है, अतेक कम उम्र में ये सब आप मन करथव, कैसे टाइप के गाना मन ला याद करथव, कैसे टाइप के जो है तैयारी होथे, ओला बताते हो? वैसे तो मोर बड़े भैया देवेंद्र सिंह अउ मोर मम्मी मोला सिखा देथे गाना मन ला, अउ सुनत सुनत याद हो जाथे गाना मन। जी, जी। ज़्यादा मेहनत करबो तभे होथे सब चीज़। बिना मेहनत के तो कुछ नहीं होए। कम उम्र है आप मन के, तो अभी तो उम्र है, यदि बात करें तो खेले कूदे के समय है, गाना गाथा और लगातार आप मन ह बात करें तो प्रैक्टिस भी करत हो, तो खेले बर भी अपन समय निकाल पाथव कि नहीं आप मन ह? हाँ, निकाल लेत हूँ। जी। अभी मोर ये दाऊ चौरा के पार्षद श्री मराखन देवांगन जी, जे मोला आगे बढ़े बर मोला बहुत सहायता करथे, ओकरे बेटा संग खेल लेथों थोड़ा बहुत। जी, जी। अउ पहिली तो अभी लॉकडाउन के पहिली मैदान वैदान में जावत रहेन, अब तो सब बंद हो गए, घरे में खेल लेथन कुछ कुछ। आप मन ह छत्तीसगढ़ के पारंपरिक गीत ला जो है काफ़ी जो है सुघर तरीका से गाथव, एक आध ठन हमर दर्शक मन ला गुनगुनाते हो। जी, मैं ह जब राजिम पुन्नी मेला में गे रहे हूँ रजनी माँ संग में, जी। तो लक्ष्मण मस्तुरिया जी के बहुत सुंदर गीत मैं आप मन ला सुनात हूँ। जी, बिल्कुल। वा रे मोर पड़की मैना, मोर कजरेली नैना, मिड़ंगिन कस रेंगना तोर नैना, तोर नैना, मारे वो चोखी बान, हाय रे तोर नैना, तोर नैना, मारे वो चोखी बान, हाय रे तोर नैना। वा रे मोर पड़की मैना, मोर कजरेली नैना, मिरगिन कस रेंगना तोर नैना, तोर नैना, मारे वो चोखी बान, हाय रे तोर नैना। गोरी सबरंगी जोड़ी, जीव ला ले डारे मोर। आठ पहर वो संगी, आँखी मा छाँव रे तोर। कपूर फुंदी कहों, घटा कस चुंदी कहों, चमके जइसन बिजली तोर नैना, तोर नैना, मारे वो जोखी बान, हाय रे तोर नैना, तोर नैना, मारे वो जोखी बान, हाय रे तोर नैना। क्या बात है, बहुत सुघर श्रीमान भाई। अलग-अलग यदि बात करन त जगह में आप मन ह कार्यक्रम दे बर जाथो, ज़्यादातर यदि हमन बात करन कौन से को जगह में आप मन के जाना हो है, कौन से बड़े-बड़े शहर के यदि बात करन छत्तीसगढ़ के और छत्तीसगढ़ के बाहर? छत्तीसगढ़ के बाहर में मैं ह भोपाल में अपन प्रस्तुति दे चुके हूँ और लांझी में। और मैं आप मन ला बता हूँ कि राजिम पुन्नी मेला में घलोक गे रहे हूँ और भिलाई में घलोक गे हूँ, भानुप्रतापपुर में साई मंदिर में उहाँ मैं ह गीत गाए रहे हूँ। जी। आप मन के जो है कुछ-कुछ गीत रिलीज भी हो चुके हैं। यदि हमन बात करन, गेड़ी तिहार वाला गीत भी आए रहिस, अभी एक हाल ही में जब खैरागढ़ ला जो है जिला बनाए के जब मांग उठे है, तो एखर भी आप मन गीत गाए रहो। जी हाँ। जी। तो दो लाइन हमर दर्शक मन ला खैरागढ़ जिला वाला जो है गीत है। जी। सुन ले हमरो गुहार कका तैं, सुन ले हमरो गुहार, सुन ले हमरो गुहार कका तैं, सुन ले हमरो गुहार। खैरागढ़ ला जिला बना के कर दे हमर उद्धार। खैरागढ़ ला जिला बना के कर दे हमर उद्धार। सुन ले हमरो गुहार कका तैं, सुन ले हमरो गुहार। खैरागढ़ ला जिला बना के कर दे हमर उद्धार। क्या बात है, बिल्कुल, बहुत बहुत धन्यवाद। और निश्चित रूप से बने, हमू यही चाहत हन, हमू खैरागढ़ क्षेत्र के निवासी हरन, तो खैरागढ़ जिला बनतिस तो हमू मन ला जो है फायदा होतिस। यदि बात करन श्रीमान भाई, आप मन ये बताते हो संगीत के जैसे शिक्षा लेत हो, अलग-अलग जो है गुरु मन के माध्यम से, घर में माता, आपके मम्मी जी के माध्यम से, कैसे टाइप के जो है तैयारी होथे, ओला बताओ। आप मन कैसे जो है, आप मन के दिनचर्या रहिथे, के बजे जैसे उठथव, स्कूल कॉलेज जात, मतलब स्कूल जात हो, अलग-अलग क्षेत्र में जैसे, तो प्रैक्टिस के घंटा करथव, कैसे रिहर्सल रहिथे, ओला बताओ। तो बेसिक तो मोला मोर मम्मी और मोर भैया दिसे। जी। ओकर बाद रोज सुबह उठ के 7 बजे, 6 बजे उठ के रियाज करथों, 1-2 घंटा, वैसे गिनो तो नहीं, जी, जी। कत्ता घंटा करथों। ओकर बाद 9 बजे सुबह, 9 बजे, 8:30 बजे अपन गुरुजी कर जाथों मैं हा। अभी भी वहाँ से आके बैठे हूँ आप मन के साथ। ओकर बाद फिर स्कूल तो भी अभी ऑनलाइन ही चलत हे, तो स्कूल के भी पढ़ाई करे के बाद फिर बैठ जाथों रियाज वियाज करे बर। अच्छा, तो ज़्यादातर समय यदि बात करन तो आपके रियाज में ही कटथे दिन ह, ऐसे है? जी हाँ, जी हाँ। जी, जी। तो सुबह को 2 घंटा और शाम को 2-2 घंटा हो ही जाथे। जी, जी। हाँ। तो बड़े होके आप मन ला ही जो है आगे जो है यही कलाकारी के क्षेत्र में ही आगे बढ़ना ऐसे है? जी हाँ। जी। आने वाला समय में जैसे हमन बात करन, अउ कुछ कुछ आप मन के जो तैयारी होही, आगे अउ का करे के इरादा है, कैसे टाइप के जो है हमर छत्तीसगढ़ के कला संस्कृति ला जो है अउ आगे आप मन देखना चाहत हो, आगे कैसे प्रस्तुति करना चाहत हो? बड़े होके मैं हा अपन पुरखा मन के जो भूले बिसरे गीत हे, ते मन ला आगे बढ़ाना चाहत हूँ। जे लक्ष्मण मस्तुरिया जी के गीत अउ बहुत पुराना पुराना गीत मन ला जो विलुप्त होवत जावत हे हमर छत्तीसगढ़ के गीत मन, ते मन ला आगे बढ़ाना चाहत हूँ। जी, जी। कई ठन जैसे आप मन के जो मंच में हमन देखथन कार्यक्रम, ज़्यादातर आप मन हा छत्तीसगढ़ के जो है पारंपरिक और पुराना गीत मन ला लेके चलथव। कैसे जो है पुराना गीत मन में ज़्यादातर आप मन के रुचि होइस? आप काफ़ी अभी छोटे हो अभी, तो ये उम्र में तो आजकल नवा नवा गीत संगीत आत हे, तेमे आप मन के ज़्यादातर रुचि नहीं दिखाई दे, पुराना गीत में ज़्यादा दिखाई देथे, का कारण है एखर? पुराना गीत मन मोला ज़्यादा अच्छा लगथे, काबर कि पुराना गीत में जो बात है वो अभी के गीत मन में मोला नहीं लगे। जी, जी। और पुराना पुरखा मन जो काम करके गे हे, जो चीज़ बना के गे हे, मतलब कह ही नहीं सकन वो चीज़ के बारे में। जी, जी, वाकई में निश्चित रूप से आप मन के इतना जो है कम उम्र में जो है छत्तीसगढ़ के बोली भाखा और पुरखा और संस्कृति के प्रति जो समर्पण के जो भावना है, निश्चित रूप से काबिले तारीफ है। श्रीमान भाई, हमर चैनल के माध्यम से आप मन का कहना चाहू, हमर मोर मितान चैनल के देखइया जम्मो श्रोता संगवारी मन ला का संदेश देना चाहू? ये कहना चाहत हूँ कि अगर आप मन के लइका के अंदर कुछु टैलेंट हे, त ओला उभारना हे, ओला दबा के नहीं रखना हे। मौका मिलना चाहिए। हाँ, हाँ। जी, जी। जाए के बेरा में जात जात हमर दर्शक मन ला अंतिम एक ठो आपके पसंदीदा गीत होतिस, तेला सुना देतेव, कहातेंव, ओकर बाद विदा लेतेन। हर मंच में मैं गीत लगाथों, मैं आप मन ला बताहूँ, रामेश्वर वैष्णव जी के 9 महीना ले कोख में रखथे। जी। 9 महीना ले कोख म रखथे, कतको जोखिम सहिथे जी। नवा जनम देथे त ओला दाई कोनो कहिथे जी। बाप के पद विद्वान बनाथे, कसनो अंगठा छाप ला। सुख मा दुख मा कभू कहू तुम, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला, झन भूलो माँ बाप ला। क्या बात है, बहुत सुघर। लास्ट सवाल एक अउ मोर बच गे हे, भुलात रहेंव मैं ह। शास्त्रीय संगीत में आप शिक्षा लेत हो और लोक संगीत में भी लगातार आप मन काम करत हो, कौन से जो है विधा से जो है आप मन ला जो है, यदि बात करन, जब एमे आप मन ह सीखत हो तो आसानी कौन लगथे आप मन ला? वैसे तो छत्तीसगढ़ी मोला थोड़ा सरल लगथे, अच्छा लगथे। और क्लासिकल भी मोला बहुत अच्छा लगथे। जी, जी, कुछ बतातेव शास्त्रीय संगीत के बारे में हमर दर्शक मन ला। आखिर शास्त्रीय संगीत काला कथे, कैसन प्रकार के शास्त्रीय संगीत कहिथे, कुछ ओकर बारे में जानकारी होही तो। शास्त्रीय संगीत मतलब जो कुछ भी है, फोक कहो या फोक बोलन या जो भी चीज़ है, वो शास्त्रीय संगीत से ही आहे। अउ अगर हमन शास्त्रीय संगीत ला पहिली कर लेन, काबर कि उही ह बेसिक है हमर, ओला अगर कर लेन, त हमन कोई भी विधा के गाना गा सकथन। जी, जी। तो उही हमर बेसिक रथे। अउ कहीं अगर हमन गाना सीखे बर जावत हन, तो सबसे पहिली हमन ला क्लासिकल ही सिखाथे कोई भी। जी, जी। त ओकरे में ह अभी तालीम लेवत हूँ मोर गुरु जी कर। जी, जी, थोड़ा से शास्त्रीय संगीत के झलक दिखातेव दर्शक मन ला, ओकर बाद विदा लेतेन भाई। जी, ठीक है, मैं ह अभी सीखत हूँ, राग भीम पलासी है, ये प्रस्तुत करत हूँ। नि सा ग म प नि सा, सा नि ध प म ग रे नि सा, नि सा म म ग रे नि सा। लगन लागी लागी उन्हीं सोही, लगन लागी लागी उन्हीं सोही, परत नाही चैन एक पल छिन, लगन लागी लागी उन्हीं सोही। कल न आवे दरस बिना मोहे, कल न आवे दरस बिना मोहे, मगन निहारूँ आवन की रैन दिन, लगन लागी लागी उन्हीं सोही, लगन लागी लागी उन्हीं सोही, लगन लागी लागी उन्हीं सोही, लगन ग म प सा नि ध प म ग रे सा नि सा, म ग रे सा नि सा, म ग रे सा नि सा, लगन लागी लागी। प म ग म प नि ध प म प, नि नि ध प म प, सा नि ध प म प, म ग रे सा नि सा, ग म प, ग म प, ग म प, लगन लागी लागी उन्हीं सोही, लगन, नि सा ग म प, सा ग म प नि, ग म प नि सा, म प नि सा, ग रे सा, नि सा, सा नि ध प म प म ग रे सा, नि सा ग म प नि सा, ग म प नि सा, ग म प नि सा। कलना आवे दरस बिना मोहे कलना, ग ग रे सा नि सा, ग ग रे सा नि सा, सा नि ध प म प म ग रे सा नि सा, नि सा ग सा ग म ग म प म प नि प नि सा, ग म प नि सा, म प नि सा, प नि सा। कलना आवे दरस बिना मोहे, कलना आवे दरस बिना मोहे, मग निहारूँ आवन की रैन दिन लगन लागी, लागी उन्हीं सोही लगन लागी, लगन लागी, लगन लागी, लागी उन्हीं सोही। अद्भुत, अद्भुत हे। श्रीमान भाई, आप मन गाना गात हो, गाना के अलावा अउ कुछ आप मन ह वादन हे या भी अभिनय हे, ऐसे कुछ अउ करत हो आप मन? जी, मैं ह अभी गाना के अलावा हारमोनियम भी सीखत हूँ अभी बजाए बर, भी अपन गुरुजी कर। जी, आप मन के जन्म तिथि कब के हरे? अभी वर्तमान में रहत हो कहाँ अउ आप मन के गांव कहाँ हे? वैसे तो हमन भिलाई के हन, अउ मोर जन्म 2008 में हो हे, अउ अभी हमन खैरागढ़ में रहत हन। जी, जी, तो बहुत बहुत धन्यवाद श्रीमान भाई, आप मन बढ़िया जो है सुघर गोठ बात करे हो, सुघर सुघर गीत सुना हो हमर दर्शक संगवारी मन ला, अउ कीमती समय निकाल के समय दे हो, तेखर लिए आप मन के बहुत बहुत धन्यवाद हे। अउ आपके घलोक बहुत धन्यवाद, आप मन मोला मौका दे हो यहाँ आए। अउ ए वीडियो ला लाइक करहू अउ मोर मितान चैनल ला सब्सक्राइब करहू अउ घंटी ला बजाए बर झन भुलाहू। जी, बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, हमर मन के गोठ बात, हमर मन के इंटरव्यू कैसे आप मन ला लगिस हे, जरूर कमेंट करके बताहो। श्रीमान भाई बड़ सुघर सुघर गीत गाथे, आने वाला समय में बहुत कुछ इखर मन के भी नवा प्रोजेक्ट आने वाला है, तो बिल्कुल मया दुलार बना के रखो संगवारी हो। और ज़्यादा से ज़्यादा ये वीडियो ला, अब ये हमर इंटरव्यू ला लाइक करहू, शेयर करहू, और यूट्यूब में देखत हो तो मोर मितान के यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब कर लो, फेसबुक में देखत हो तो मोर मितान के फेसबुक पेज ला घलोक लाइक कर लो, फॉलो कर लो। अभी के लिए हमला दव विदा, आगू घलोक हमर छत्तीसगढ़ के नवा से नवा और जुन्ना जुन्ना जम्मो प्रकार के कलाकार मन ला लेके आवत रहिबो। मैं दिलीप कुमार, कैमरामैन कृष्णा पाल के साथ खैरागढ़। जय जोहार, जय।